त कहाँ में काड छपवाले बानी कहाँ में रंगवाले बानी हे कहाँ में काड छपवाले ई कहाँ में रंगवाले बानी ए गुरुजी कहाँ कहाँ ने वाता पेठवले बानी रौरा के बोलावले बानी हे कि गुरुजी पेठवले बानी रौरा के बोलावले त ममतपुर में काड छपवाले बानी काड रंगवाले ई हे ममतपुर में काड छपवाले काड रंगवाले बानी हे ए गुरुजी पर्वत परने माता पेठवले रौरा के बोलावले बानी हे ए गुरुजी पर्वत परने माता पे ए बानी रौरा के बोलावले तमामपुर में काड छपवाले बानी काड रंग बानी हे ए गुरुजी पर्वत परने माता पेठवले बानी पार्वती माई के बोलावले बानी ए गुरुजी पर्वत परने छावले बानी कार्तिक गणेश के बोलावले नी हे ए गुरुजी पर्वत परने छावले बानी रिधि सिद्धि बोलावले तमामपुर में काड छपवाले बानी काड ममतपुर में काड छपवाले निकाड रंगवाले बानी हे ए गुरुजी गंगा जमुना के नेवाता पेठवले बानी रौरा के बोलावले बानी ए गुरुजी सरजुग मैया के नेवाता पेठवले बानी उनका के बोलावले बानी हे ए गुरुजी नी उनका के बोला ए गुरुजी है भैरो भैया के नेवा छावले बानी उनका के बोल कहाँ में काड छपवाले बानी कहाँ में रंग नी हे ये गुरुजी है कहाँ कहाँ नेवा छावले बानी के करा के बोलावले बानी हे ए गुरुजी कहाँ कहाँ नेवाता पे ए बानी के करा के बोलावले बानी हे तमामपुर में काड छपवाले बानी काड रंग बानी हे ए गुरुजी तुलसी माता के नेवाता पेठवले नी उनका के बोलावले बानी हे गुरुजी तुलसी बाबा के नेवाता पेठवले नी उनका के बोलावले बानी हे गुरुजी अजनी मैया के नेवाता पेठवले नी उनका के बोलावले बानी हे गुरुजी बजरंग बली के नेवाता पेठवले नी उनका के बोला तमामतपुर में काड छपवाले बानी काड रंगवाले मामतपुर में काड छपवाले बानी काड रंगवाले हे गुरुजी समाचार भैया के नेवाता पेठवले बानी उनका के बोल ए बानी हे गुरुजी सीता मैया के नेवाता पेठवले अने उनका के बोलावले बानी हे गुरुजी बारा में बाबा के नेवाता पेठवले बानी उनका के बोलावले
गुरुजी वासुदेव बाबा के नेवाता पे बानी उनका के बोला बानी है। गुरुजी हरिंद्र भैया के नेवा पेठवले बानी उनका के बोलावले बानी है। गुरुजी लीलामा दीदी के नेवा ठवले बानी उनका के बोला। गुरुजी चार दिस के नेवाता पेठवले बानी उनका लवले बानी है। गुरुजी सरबा देव के नेवाता पेठवले नी उनका के वो। गुरुजी सरबा देवी के नेवाता पेठवले नी उनका के बोला। पहिला में हम जे दया मांगिला दूसरे में चर्चा हे। ये गुरुजी तीसरे में नमन पाराना हम करिला गुरुजी से दया मांगिला है। ये गुरुजी तीसरे में नमन पाराना करिला गुरुजी से दया मांगिला है। हर हर महादेव की जय, मैया पार्वती की जय, सच्चे दरबार की जय, नगर बस्ती की जय, सकला समाज की जय, चर्चा यथानों की जय।